जय। रमापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। गोस्वामी तुलसीदास की जय। आज बड़े खुशी के बात हवे, 100 मंच हमन ला गाय बर मिले हवे। तो आवा, आप मन के समक्ष हम अभी जेन 22 तारीख के राम राज्य के स्थापना अयोध्या धाम में होइस, 500 साल बाद राम जन्म भूमि में भगवान रामलला के मंदिर में प्राण प्रतिष्ठा कराए गिस। आओ, एक छोटे से भजन आप मन ला राम राज्य के बारे में सुनाए बर जात हंव। आगे गा, आगे, आगे, राम राज ह आगे, आज ये भारत मा के आगे, आज ये भारत मा छागे सुख शांति, ये भारत मा ना सत्य के ध्वजा लहरागे ना, ये भारत मा ना। आगे गा, आगे, आगे, राम राज ह आगे, आज ये भारत मा आगे, आज ये भारत मा छागे सुख शांति, ये भारत मा ना सत्य के ध्वजा लहरागे ना, ये भारत मा ना। लबरा के मुहा करिया गे, छल कपट ह मिटा गे। लबरा के मुहा करिया गे, छल कपट ह मिटा गे। लबरा के मुहा करिया गे, छल कपट ह मिटा गे। लबरा के मुहा करिया गे, छल कपट ह मिटा गे। सत के आगू म जे आइस समझा, वो ह पीटा गे ना। भारत में ना, ए गा ये भारत में ना, सत्य के ध्वजा लहरा गे ना, ए भारत में ना। आगे गा आगे, आगे, राम राज ह आगे, आज ये भारत मा आगे, आज ये भारत मा छागे सुख शांति, ये भारत मा ना सत्य के ध्वजा लहरा गे ना, ये भारत मा ना। माया ममता मोह तीनों हा राम राज मा भगा गे। माया ममता मोह तीनों हा राम राज मा भगा गे। लबरा के मुहा करिया गे, छल कपट मिटा गे। जय हो। के आगू मा जेन आइस समझा, वो ह पीटा गे। बहुत झन मन, विरोधी आदमी मन कहत रिहिस हावय कि राम मंदिर बन ही नहीं पाए। हाँ। आज राम मंदिर बन के प्राण प्रतिष्ठा हो गे रामलला के। अइसे बोलने वाले मन के मुंह करिया गे। जय हो। माया ममता मोह तीनों हा राम राज मा भगा गे। माया ममता मोह तीनों हा राम राज मा भगा गे। सत के आगू म जे आइस समझा, वो ह पीटा गे ना। धरती मा ना, ए गा ये भारत मा ना, सत्य के ध्वजा लहरा गे ना, ए भारत मा ना। आगे गा आगे, आगे, राम राज ह आगे, आज ये भारत मा के आगे, आज ये भारत मा छागे। ये भारत माँ ना, सत्य के ध्वजा लहरागे ना, ये भारत माँ ना। दैहिक दैविक ताप अउ भौतिक ताप, दैहिक दैविक ताप अउ भौतिक ताप। माया ममता मोह तीनों राम राज में भगा गे, काम क्रोध अउ लोभ के सूरज अपने अपन पहा गे, काबर कि राम राज आ गे। दैहिक दैविक ताप अउ भौतिक ताप, दैहिक दैविक ताप अउ भौतिक ताप। राम के अब राज आगे कहूँ ला नइ व्यापे। राम के अब राज आगे, राम के अब राज आगे, अब कहूँ ला नइ व्यापे ना। भारत माँ ना, ए गा ये भारत माँ ना, सत्य के ध्वजा लहरागे ना, ये भारत माँ ना। आगे गा आगे, आगे, राम राज ह आगे, आज ये भारत माँ। के आगे, आज ये भारत माँ छागे, सुखे शांति ये भारत माँ ना, सत्य के ध्वजा लहरागे ना, ये भारत माँ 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 ना। बोल सियावर रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। परम सम्माननीय, परम आदरणीय, परम श्रद्धेय आदरणीय गुरुदेव के पावन चरण कमल में कोटि कोटि प्रणाम। साथ ही पावन ग्राम पठारीडीह के हमर जतका भी परिवार के सदस्य, हमर माता हे, बहिनी हे, बेटी हे, नवयुवक हे, नवयुवती हे, अउ हमर पुरुष वर्ग की ओर हमर कका, हमर ममा, हमर बड़ा भाई भतीजा सब बइठ के भगवान के पावन कथा के रसपान करत हे। सबला श्री शंकर मानस मंडली पठारीडीह के सब सदस्य मन की ओर से, भक्त मन की ओर से कोटि कोटि प्रणाम हे। आप सबसे निवेदन हे कि हरि इच्छा तक आप मन ला ए मेर विराजमान होके भगवान श्री सीताराम के पावन कथा के रसपान करना हे। तो आवव, कथा सरिता में सब ला गोता लगाना हे, अउ गोता नहीं लगाना हे, ये पावन रामायण रूपी गंगा में डुबकी उबुक चुबुक होके नहाना हे। तो सबसे निवेदन करत हंव, सभी अपने परिवार के सदस्य हन, दोनों हाथ ऊपर करना हे अउ समस्त देवी देवता मन के नाम के उद्घोष करना हे, जयकारा लगाना हे। तत्पश्चात आप मन ला बालकांड के पावन कथा के रसपान होही। सबके सबसे निवेदन करत हंव, मोर माता बहिनी मन पीछू तरफ, इति भैया मन दोनों हाथ ऊपर करा, ऊपर करा, जोरदार अइसे, अउ जोरदार ताली बजा के भगवान के नाम के अइसे उद्घोष करना हे कि इहाँ ले पूरा कंडरका अउ इहाँ ले पूरा एती उरला अछोली तक जाना चाहिए आवाज। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। हमर भैया, हमर गुरुदेव ह सवेरे से मेर हे, तुम्हर मन ले ज्यादा आवाज एकरे आवत हे। अउ तुमन अभी आव खा खा के, तुम्हर डाहर ले ज्यादा आवाज आना चाहिए। एक बार पुनः प्रेम से बोलो भरत प्रिय रामचंद्र की। जोर से आवाज लगाओ, सब ला जयकारा लगाना हे, कंजूसी नहीं करना हे। तुमन ला पैसा चढ़ाय ल थोड़े कहात हंव, तुमन ला जयकारा लगाय बर कहात हंव। कइसे भैया? प्रेम से बोलो श्री उमा महेश्वर भगवान भोलेनाथ की। अउ जोर से आवाज आना चाहिए। प्रेम से बोलो श्री संकट मोचन भगवान की जय। प्रेम से बोलो श्री गणेश भगवान की जय। अब ये दरी भैया मन तरफ से भी निवेदन करत हंव, प्रेम से बोलो ज्ञान की देने वाली सरस्वती मैया की जय। प्रेम से बोलो धन की देने वाली लक्ष्मी मैया की जय। प्रेम से बोलो शक्ति देने वाली दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो श्री शीतला महामाया मातेश्वरी की जय। अच्छा, जोर से जयकारा बुलाए करो भाई। लइका मन कहाँ हे? भाग गे देखे, मोर नाम सुन के बड़े बड़े मन भाग जाथे, लइका मन भाग। हाँ, कचरा बगराए बर कहिबे ना, वो कहात रहिस उद्घोषक महोदय। कचरा बगरइया इही मन आघू, अउ जयकारा लगाए बर कहिबे नहीं, एती आ लइका तहन तुरंत भाग जाथे। लखन सिया रामचंद्र की जय। लइका मन बर हे, जोर से, जोरदार, दोनों हाथ ऊपर करके ताली बजा के। हाथी घोड़ा पालकी। भागवत अब शुरू होही। सुने हो, दाई हो, बहिनी हो, एक बार वंस अगेन, हाथी घोड़ा पालकी, राम लखन जानकी, जय बोलो हनुमान, जय बोलो हनुमान की, राम लखन जानकी, जय बोलो हनुमान। दोनों हाथ ऊपर करके प्रेम से बोलो हर हर महादेव। आओ, आओ, अब आप सबके बीच में रामायण कथा आरंभ होवइया हे। रामायण आरंभ होथे ओकर पहिली श्री संकट मोचन जी के चालीसा से तीन ठन दोहा ला गाना बहुत जरूरी हे। तीन ठन दोहा ला सबला बोलना जरूरी हे। अब आओ, केवल हमर नहीं, सबके दायित्व हे कि ये दोहा ला कंठस्थ होना चाहिए। अउ ये दोहा से ही रामायण आरंभ होथे, आप सभी जानत हव। आवा, आरंभ करबो। लो, जोरदार ताली बजाओ एक बार, प्रेम से बोलो श्री संकट मोचन भगवान की जय। लो, तैयार, एक, दो, तीन। ये दोहा ला सबला बोलना हे ना, सब जानत हव, बिना दोहा के रामायण आरंभ होबे नहीं करे। ठीक हे, तैयार हो जाओ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार हो रामा, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार हो रामा, हरहु कलेस विकार। सबला ताली बजा बजा के साथ देना हे। सबला कंठस्थ हे, मोला मालूम हे। ये दोहा सबला कंठस्थ हे, दू ठन हो हे, एक ठन वो बाँचे। तैयार हो? हव कहा माता बहिनी मन, तैयार हो? पीछे दीदी, तैयार? एती भैया मन, एक दोहा बाँचे हे। तैयार हो भैया मन, लाली कपड़ा ले, दोनों हाथ ताली बजा के, ऊपर करके ताली बजा के भैया चलना चाहिए। ऐसे लगना चाहिए कि पठारी डीह हमर गांव में खतरनाक टाइप के रामायण होवत हे। लखन सिया रामचंद्र की जय। ताली बजा के। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप हो रामा, हृदय बसहु सुर भूप। ताली बजाओ, प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। स्थानीय मानस परिवार भगवान के पावन कथा रसपान कराए बर बैठे हुए हे। जब तक कोई टोली नहीं आ जाही, आपका 2 मिनट में पहुंचही, 20 मिनट में पहुंचही, कि एक आध घंटा लगही, कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। तब तक हमरे मन के चलही अभी, है ना का? ले आवा भाई, सर्वप्रथम बालकांड के सुंदर कथा खल्लारी से पधारे हुए हमर परम सम्माननीय सेन महोदय जी के मुखारविंद से श्री सीताराम के पावन कथा के रसपान करे हो के सगुण और निर्गुण के पावन कथा आप मन सुने हो। अब आप मन सुनहू बालकांड के दोहा क्रमांक 54। तो बालकांड के दोहा क्रमांक 54 सुने से पहली आवव, हमर क्षेत्र के जाने माने और हमर अपन पठारी गांव के, हमर अपन पठारी गांव के हम सब के आदर्श, हमर बड़े भैया परम आदरणीय गुरुदेव के श्रीमुख से एक भजन के आनंद लेबो और भजन के पश्चात फिर बालकांड दोहा क्रमांक 54 के कथा के रसपान करबो। दोनों हाथ ऊपर उठा के हमर भैया के लिए जोरदार ताली बजाओ। देश विदेश में नाम कमावत हमर भैया हा और हमर पठारी गांव के नाम जागृत करत हे, हमर पठारी गांव के नाम जागृत करत हे। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की। समिति के द्वारा एक छोटे से नानचिन जस गीत गाए के, वो देवता चघाए के नहीं, देवता उतारे के। तो आवव आप मन के समक्ष, ऐसे तो हमर गांव के बइगा साहब बोला हुम जग देवात हे, पर भी से माता जी से विनय करन कि वो शांत हो जाए। कि शांत हो जा शीतला दाई, शांत हो जाओ, शांत हो जा शीतला दाई। ताली बजा के। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जाओ, शांत हो जा शीतला दाई, शांत हो जाओ। मैं ह लइका तैं महतारी, आए हां तोरे दुआरी। मैं ह लइका तैं महतारी, आए हां तोरे दुआरी। मैं ह लइका तैं महतारी, आए हां तोरे दुआरी। मैं लइका तैं महतारी, आए हां तोरे दुआरी। शांत हो जा शांत हो जा बूढ़ी माई, शांत हो जा ओ, शांत हो जा, शांत हो जा। जय हो। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ, शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। सती विधात्री इंदिरा हो माया। देखी अमित अनूप हो रामा। यही यही बेस अनादि सुर हो माया। तेही तेही तन अनुरूप हो रामा। मैं ह लइका ते महतारी, आए हँव तोरे दुआरी। मैं लइका तैं महतारी, आए हँव तोर दुआरी। मैं ह लइका ते महतारी, आए हँव तोरे दुआरी। मैं लइका तैं महतारी, आए हँव तोर दुआरी। शांत हो जा ओ महामाई, शांत हो जा ओ। जय हो भैया। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। शांत हो जा बूढ़ी माई, शांत हो जा ओ। शांत हो जा शीतला दाई, शांत हो जा ओ। शांत हो जा बूढ़ी माई, शांत हो जा ओ। शीतल रूप शीतला माता, शीतल चंदन दीन्हे, मम अपराध क्षमा कर माता, दाहिन बल आदीन्हे। बोल शीतला मैया की जय। जय हो। बैगा बाबा से निवेदन हे, जेन जेन ला हाल आहे ओला हुम देवा करके शांति प्रदान करही। बोल शीतला माता की जय। जय। बोल सियावर रामचंद्र की जय। पुनः पावन ग्राम पठारीडीह में हमर जतका माता बहिनी हे और हमर भैया मन विराजमान हे, सबला निवेदन करत हंव, माता के नाम से वे दोनों देवी आहे, दोनों और महतारी मन के नाम से, बहिनी बेटी मन के नाम से जोरदार ताली बजाओ और पावन सुंदर बालकांड के पावन कथा के रसपान आरंभ करबो, रसपान आरंभ करबो। आवव बालकांड के दोहा क्रमांक 54। ये पावन जोन प्रसंग हे, वो हवय कि भगवान भोलेनाथ के बात ला नहीं मान करके माता जोन पार्वती हे, भगवान के स्वरूप ला निहारे बर, इही राम हरे धन नो हे, जा न देख ले, परीक्षा ले ले किहिस। तब शंकर भगवान के बात ला सुन के माता पार्वती भगवान ला पहचाने बर गे। पहचाने बर का गइस, वो थोड़ा से लीला कर दिस कि वो जेने ल खोजत हे तेकरे रूप बना के जाओं कि सीता रूप बना के गइस। ओकर बाद भगवान राम अउ लक्ष्मण ह ओला देख के किथे, "ते इहाँ का आय हस, कइसे, भगवान भोलेनाथ कहाँ हे?" ये पावन प्रसंग होए के बाद के ये कथा ये, दोहा क्रमांक 54 हे। अब ये मन जान डरिस, अइसे समझ के माता जोन सती हे, अपन आप में आत्मग्लानि हो गे। अब कइसे करंव भगवान, कइसे करंव भगवान? पीछे तरफ जाहूं त भोलेनाथ बर तरी बइठे हे। ये पीपर हे त बर हे आघू ह, पीपर हे। भगवान भोलेनाथ बर तरी बइठे रहय, पीछे भोलेनाथ बर तरी बइठे हे, ओकरे डहर जांव। पाछू डहर मुड़िस माता सती ह, मुड़थे का देखथे, भोलेनाथ घलो नइ दिखत हे। ओ डहर पूरा रामे राम हो गे, लखन सिया रामचंद्र की जय। कुल मिला के ओकर मति ह एकदम भ्रम हो गे। बताथे जंगल में एक ठन भूलन कांदा होथे, ओ कांदा ल कोई खूंद देबे, अभी खल्लारी वाले मन आ रिहिस, ओकर डहर मिलथे जड़ी बूटी। खल्लारी में बहुत जड़ी बूटी मिलथे, एती त नइ आवय, उही डहर जादा हे। भूलन कांदा होथे, अउ ओ कांदा ल कहूं ते खूंद दे, त बने बने एती रस्ता म जात हंव, अइसे समझ में ओ घूम घूम के उहीच रद्दा म आबे, लखन सिया रामचंद्र की। अइसे बताथे भाई, हम तो नइ खूंदे हन, काबर जंगल जादा अवसर ही नइ पड़े जाए के। तो माता पार्वती सती ह वापस एती जाए, उहू डहर रामे राम दिखय, एती देखय त उहू डहर रामे राम दिखय, यहुती देखय त उहू डहर रामे राम दिखय, अउ ओकर साथ में माँ लक्ष्मी, सती विधाती इंदिरा, देखी अमित अनूप, जेहि जेहि बेस अजादि सुर, तेहि तेहि तन अनुरूप। अउ केवल ओला भगवान राम ही नइ दिखत हे, साथ में माता लक्ष्मी नाना वेशभूषा में, जेती देखय तेती चारों तरफ उहीच उही, उहीच उही, उहीच उही दिखय। भगवान राम सीता, भगवान राम सीता, भगवान विष्णु नहीं लक्ष्मी मैया, भगवान विष्णु नहीं लक्ष्मी मैया। तो वो कांदा ल जब खूंद देथे, भूलन कांदा ला, जंगल में आदमी परेशान हो जाथे, कती जांव, कती जांव, रस्ता मिलबे नइ करय। त कोनो रस्ता म आवत रहिथे, तेन ला पूछथे, "गा, फलाना तुम गांव के रस्ता कती हे, देती हे?" अइसे बताथे त उही रस्ता धरे लगथे। उही प्रकार से ये ह भ्रमित हो गे, करंव त का करंव, जांव त कती जांव, एती जाथंव तभो राम दिखत हे, एती जाथंव तभो राम लक्ष्मण दिखथे, एती जाथंव तभो राम सीता दिखत हे, एती विष्णु भगवान माता लक्ष्मी दिखत हे। अंत में वो आंखी कान ला मूंद के सती ह बइठ गे अइसे, "तोर माया ल तिही जान भगवान, मैं तोर माया ल नइ समझ सकत हंव।" आंखी कान ला मूंद के बइठ गे। अब ए मेर एक ठन सुंदर बात, जहां तक मैं समझे हंव, अउ मैं सिर्फ निवेदन कर सकत हंव माता बहिनी मन से कि एकर ऊपर टेंशन आगे कहिथे, लखन सिया रामचंद्र की, काकर ऊपर? माता सती के ऊपर। अब ये टेंशन आइस कइसे? ये मानसिक तनाव आइस कइसे? ये भ्रम आइस कइसे? तो माता बहिनी हो, आप मन सुनव। अभी एकरो बाबू पीला मन डहर बांचे हे, मतलब कहत महाराज हे कि झन कहिबे। तो टेंशन आइस काबर कि भाई पति परमेश्वर हे, एकर पहिली बोलिस, "जय सच्चिदानंद भावन, जय भगवान", प्रणाम करिस। पति के बात ला नइ मानिस। कोन ह नइ मानिस? माता सती ह। तभी सिर्फ टेंशन होय हे, ओकर दिमाग में मति भ्रम होय हे, आंखी कान ला मूंद के बइठे ल पड़ गे। पति के बात नइ माने से अतका अवहेलना कर दिस ओकर आज्ञा के, ओला आंखी कान ला मूंद के खड़े ल बइठ गे। अब एकर परिणाम का होही पता हे? पति के बात नइ माने से तो केवल अभी टेंशन शुरू हे, इही टेंशन हे, टेंशन अउ टेंशन, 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 टेंशन देवत, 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 देवत अंत में वो सती के सुसाइड तक एक केस ह जाही, लखन सिया रामचंद्र की। एक पति के बात न मानने से अंत में आखिर का होइस? शंकर भगवान जान डरही, ये ते सती के रूप बनाय हे, सती ह सीता के रूप बना के आय हे, एकर अउ मोर से ये शरीर से मिलन होबे नइ करे। ओकर बाद समाधि में बइठ जाथे भोलेनाथ ह। समाधि में बइठिस तहन गय लखन सिया रामचंद्र, समाधि ले उठिस। मइके जाहूं वाला प्रसंग आथे, मइके गिस त ओकर हालत खराब हो गे, देखथे ते। अंत में कुल मिला के परिणाम ये होइस कि अपन पति परमेश्वर के बात के अवहेलना करे से एक स्त्री के लिए कल्याणकारी रहाय नहीं। मैं अइसे अपन आप में आकलन करे हंव, अउ मैं पहिली ही बोले रहे हंव, स्त्रीच मन ला कहत हंव, अइसे कि मत सोचहू, पुरुष मन ला भी कहत हंव। रामायण में वर्णित हे, रामायण में कई स्त्री बार बार समझाय हे, बार बार समझाय हे पुरुष ला कि हे पति, आप जेन राम ला साधारण पुरुष मानत हव ना, ओला पुरुष साधारण मत समझो, वो परमपिता परमात्मा हे, ओकर शरण में जाओ, वो आपके अपराध ला करके, क्षमा करके आपके कल्याण कर दिही। स्त्री के बात ला भी पुरुष नहीं माने। ये प्रसंग भी आप जगह जगह सुनथव। और एक स्त्री के बात नहीं माने से पुरुष के भी अंत होय हे, और एक पुरुष के बात ला स्त्री मन नहीं मानिस तभो महिला के अंत होय हे। तो मैं आप जतका दूर दूर तक मोर आवाज जात हे, मोर माता बहिनी मन से, समस्त श्रोता मन से निवेदन करत हंव कि कोई भी हो, चाहे बैरी क्यों ना हो, दुश्मन क्यों ना हो, यदि हित के बात कहाथे, परमार्थ के बात कहाथे, फलाना हे अइसे कहाथे, ओकर बात ला मैं का धरहूं? नहीं। कल्याणकारी बात यदि स्त्री कहाथे त पुरुष ला धरना हे, अउ पुरुष ह कल्याणकारी बात कहाथे त स्त्री ला धरना हे, तभे ये जीवन के गाड़ी ह रेंगही बने बने, नहीं त एती बइला एती रेंगही, अउ एती बइला एती खींचही, तान होगे जीवन के गाड़ी। लखन सिया रामचंद्र की। ये पावन कथा से इही प्रसंग सुने बर मिलत हे, इही सार मिले हे। आवव, सुमधुर आवाज में, हमर भैया के आवाज में, हमर गुरुदेव के पावन आवाज में आगे एक अउ भजन के रसपान करबो। अउ सब ल सादर निवेदन करत हंव, ताली बजाव, ताली बजाय में कमी झन करो, जोरदार ताली बजाओ, प्रेम से बोलो, हाथ ऊपर करके, हाथ ऊपर करके, हाथ ऊपर करके, हाँ। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की। हर हर महादेव। बोला कइसे नहीं वो? खीर ला खा के आ गे हव, बरा पूड़ी ल तुही मन खा के आए हव। अब एती हमन ह, हमरे मन के आवाज ज्यादा आवत हे। जोरदार हो, ऊपर, ऊपर, हाथ ऊपर करके, हाथ ऊपर कर, अइसे, अइसे। हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। प्रेम से बोलो हर हर। महादेव। हरि भजन करो गा, हरि भजन करो ना, हरि भजन ताली बजा के, हरि नाच नाच के। हरि भजन करो गा, हरि भजन करो ना। हरि भजन करो गा, हरि भजन करो जी। प्रभु चरण म ध्यान लगा ला, अउ बिगड़ी सबो बना ला। प्रभु चरण म ध्यान लगा लो, अहो बिगड़ी सबो बना लो। प्रभु चरण म ध्यान लगा ला, अउ बिगड़ी सबो बना ला। प्रभु चरण म ध्यान लगावो, अउ बिगड़ी सबो बनावो। हरि भजन करो गा, जय हो। हरि भजन करो ना। हरि भजन करो गा, हरि भजन करो जी। पीछे वाले दीदी मन ताली बजावो। भैया मन से भी निवेदन करत हंव, बइठे झन रहा, ताली बजा बजा के। तिलक चौरासी करम भुगत के आए मनखे तन मा। चौरासी करम भुगत के आए मनखे तन मा। जनम सुफल तोर हो जाही गा, तैं लग हरि चरण मा। सुफल तोर हो जाही गा, तैं लग हरि। ज्ञान ध्यान अउ सतसंगत मा, ज्ञान ध्यान अउ सतसंगत मा, थोरको ध्यान धरो गा। हरि भजन करो ना, हरि भजन करो गा, हरि भजन करो ना। हरि बोल। हरि भजन करो गा, हरि भजन करो ना। चारेच दिन बर आए हावव, लगे हे आना जाना। चारेच दिन बर आए हावव, लगे हे आना जाना। भैया, हो। लख चौरासी करम भुगत के आए मन के तन मा। सही बात गुरुदेव। सफल तोर हो जाय गा तेला हरि चरण मा। जय हो। 84 लाख जोनी ल भुगते के बाद में मानव तन मिलथे। मिले हे। एकर सेती हमला, हाँ, भगवान के भजन करना हे। हाँ हो। ज्ञान ध्यान सत्संगत में थोड़ा हमन ला ध्यान देना हे। चारेच दिन बर आए हावव, लगे हे आना जाना। चारेच दिन बर आए हन जग में, लगे हे आना जाना। लाला चंचल समझावत हे दुनिया मुसाफिर खाना। लाला चंचल समझावत हे दुनिया मुसाफिर खाना। कहिथे चंदू लाल प्रभु जी आ, कहिथे चंदू लाल प्रभु जी, सब संकट विपद हरो गा। हरि भजन करो ना, हरि भजन करो ना, हरि भजन करो ना। जय हो। हरि भजन करो ना, हरि भजन करो ना। प्रभु चरण म ध्यान लगा ला, अउ बिगड़ी सबो बना ला। सब बिगड़ी तुमन बना लो। प्रभु चरण म ध्यान लगा ला, अउ बिगड़ी सबो बना ला। प्रभु चरण म ध्यान लगा लो, अउ बिगड़ी सबो बना लो। हरि भजन करो ना, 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 हरि भजन करो ना। बोल सियावर रामचंद्र की जय। पुनः आप सबसे निवेदन है, दोनों हाथ ऊपर करो, जय जय श्री राम के उद्घोष करो। जय श्री राम ऐसे बोलना है, ताली बजा के। जय जय श्री राम। जय जय श्री राम। आवाज आना चाहिए, बहुत दूर तक जाना चाहिए, झकना जा नदी नहइया मन। प्रेम से बोलो, जोर से, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अब पावन कथा के रसपान, बाली सुग्री शुरू हो गए होती। उती देखा, किष्किंधा कांड शुरू। अब माता हो, बहिनी हो, सुंदर बालकांड के दोहा क्रमांक 54/1। देखे जहाँ तहाँ रघुपति जेते, शक्तिन सहित सकल सुर तेते। आप बालकांड के पावन कथा के रसपान करत हो। माता सती ह भगवान श्री राम के परीक्षा ले बर गिस, अउ परीक्षा का लिस, उही फंस गे, उही फंस गे। अब आंखी कान ला मूंद के बइठे रहिस, तेन ह कहिथे, "भगवान, तोर माया ल तिही जान, तोर माया ल हटा, तोर पांव परत हंव भगवान।" अब कइसे भगवान के शरण में जाय से भगवान ह कतको बड़े पापी राहय, संतापी राहय, ओकर अपराध ल क्षमा करथे अउ भगवान ह शरण में आए हुए ल घलो राज तिलक कर देथे। लखन सिया रामचंद्र की। जेन जेन माता बहिनी मन ह भूलवश, त्रुटिवश कुछु अपराध हो जाथे, भगवान से क्षमा याचना कर ले करो। मनुष्य जीवन हे, पक्का गलती होही, गलती होगे बेटी से, माँ, हाँ, फलाना दिन तोला मैं दू शब्द बोल दे रहे हंव, माता राम, मोला क्षमा करबे माँ, जोन दिन ले तोला मैं दू शब्द बोले हंव ना, बेटी के बात हे, कोनो बेटी यदि कुछ गलत कर दे होही, माँ करा मुंहजोरी कर दे होही तो पाँव पर लो, माँ, मैं दू दिन पहिली तोर करा मुंहजोरी कर रहे हंव, मोला अच्छा नहीं लागत हे माँ, मोला क्षमा करबे। जेन जेन ए मेर बहू बइठे हो, सास संग कहीं बाती के बाता हो गे हो। माँ, आज महाराज बताइस भागवत में, रामायण में, गलती हो जाथे, क्षमा कर लेना चाही कहिके आज उही ल पढ़ के आए हंव। तोर पाँव परत हंव दाई, महूं तोर बेटी बरोबर, मोर अपराध ल क्षमा कर। घुलंड गे ओकर पाँव ल पर ले, भक ले लात में तोला नइ मारे वो। हाँसथे लइका मन। अउ हमर पुरुष वर्ग से काकरो भी भैया मन से गलती हो गे, आन मंगलू, काली झगरा होय रहेन तो होय रहेन, कुछु नइ होवय। ले जी आ बीड़ी, लखन सिया रामचंद्र की जय। मया लगा के ओकर तीर में बइठ, बीड़ी तो एक बहाना हे, दोनों के दिल ला मिलाना हे, लखन सिया रामचंद्र की। लेन संगवारी, काल होगेन तो होगेन जी, उहीच उहीच बात ला धरे थोड़े रहिबो। वास्तव में प्रेम में अतका शक्ति हे नहीं, अपरंपार शक्ति हे गा। प्रेम के नाम से भगवान ह हर जन्म में कहिथे, मैं दुर्योधन के घर 56 भोग खा ले वाला नो हंव। मैं विदुर के घर सूखा चाउर चबाने वाला हूं। काबर गिस विदुर घर? केवल प्रेम पाके, अतका शक्ति हे। भगवान राम ह प्रेम पाके, इही प्रेम ल पा काकर घर चल दिस? सबरी घर। काकर घर? प्रेम में अतका ताकत हे। अउ अतका रामायण पढ़े के बाद भी, अतका भागवत सुने के बाद भी यदि मन में मनमुटाव रखेच हव, सास ल नइ मना सकेव, सास ह बहू ल नइ मना सकिस, त फिर लखन सिया रामचंद्र की। अभी एकर पहिली हमर खल्लारी वाले भैया ह, आदरणीय सेन जी ह बहुत अच्छा बात बोलिस हे, ये मर्यादा के मंच हे, इहां सीख के जाना चाहिए। जय श्री राम बोलो वो। अइसने बोलथे लइका मन। दूसरा दिन ओकर गली में जाके देखथंव, काबर झगरा होत हे बाबू? का करन महाराज? परदा ल एक हाथ मोर भैया घुचा दे, कात लखन सिया रामचंद्र की। इहां जय श्री राम, जय श्री राम। अरे राम के तेहा नाम लेने वाला, एक इंच परदा बर ते झगरा होवत हे। धिक्कार हे तुम्हर जिंदगी ला। इही ल बंचक भगत के, बंचक भगत कहाई राम। अरे जे राम ह राजपाट ल छोड़ के छोटे भाई बर अपन खुद ह निकल गे, भरत ह अपन बड़े भैया राज नइ कर सकिस कहिके ओह राजपाट ल त्याग के नंदीग्राम में कुटिया बना के रहे हे, अउ तुमन वो जय श्री राम, जय श्री राम। मेड़ बर झगरा होवत भाई भाई। ये असली भक्त के निशानी नो हे। आप नइ सीख सकेव, रामायण से नइ सीख सकेव, त कोनो ग्रंथ से सीखेच नइ सकव। वो तो बाकी छकनिक छकनिक पैसा कमावे वाला धार्मिक आयोजन हे। महूं स्पष्ट कहा था। अरे तुम दोनों भाई से बढ़ के, प्रेम से बढ़कर वो संपत्ति हे, संपत्ति के नाम से झगरा होवत हे। दोनों भाई टकरी टकरा, मारी के मारा, काटी काटा, चाबी चावरा, मारो भका भक भक। बिल्कुल नहीं होना चाहिए। राम के भक्त बनना हे तो राम के भक्त, असली भक्त बनाओ। सबके घर में रामायण होना चाहिए, अउ रामायण होना ही नहीं चाहिए। नहा के तोर लइका आ गे, देख कोई प्रसंग तो हमन ला मिले नहीं हे, हमन तो अइसने लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी, उही वाले आन समझ। छेव छेव धान बीच में कोन हा? जोरदार ताली बजाओ हमर भैया बर। मैं बोले प्रेम में बहुत ताकत हे, एकर चरण कमल में मोर प्रेम हे, तिहां खींचे ले लखन सिया रामचंद्र की जय। मैं विचार नहीं करे रहे हूं कि इहां पहुंच जाऊं, लेकिन लिखा हे रामायण में। का लिखा हे? होयहि सोई जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावै साखा। आवो जोरदार भजन करबो, ताली बजा के। दोनों हाथ ऊपर करो, ताली बजाओ। अउ सब ला नारायण के जाप करना हे। नारायण सिर्फ धुन चलही, सब ला एक कथा में सम्मिलित होना हे, भागवत में सम्मिलित होना हे। एक, दो, तीन। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। ताली बजा के मधुर मधुर आवाज में। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। ओ श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। कइसे लागत भागवत कथा? बने लागत हे? सुहाबे करही, आलू चालू पकाबे त नइ मिठावय। एकाध ठन भांटा ल डार देथन, भारी मिठाथे। हाँ, ए कहाँ के हमर गुरुदेव, ओमेर डहर चलती, एक ठन भांटा में ही हे। अब सुंदर पावन कथा के रसपान होही। तो वापस माता सती ह भगवान भोलेनाथ करा चल दिस। पूछिस, गई समीप महेश तब हँसि पूछी कुशलाल, लीन्ही परीक्षा कवन विधि कहहु सत्य सब बात। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। कइसे गे रहेस? सती ल भगवान भोलेनाथ पूछत, गे रहेस? हव। परीक्षा ले हस? नहीं, परीक्षा उरीक्षा ले के बाते नइ हे। तोरे असन महूं प्रणाम करे हंव। देख, सत्य बात हे, सियान मन कहे हे कि एक गलती छुपाए बर, एक गलती छुपाए बर 100 झूठ बोले लगथे। त अउ गलती करत हे, अउ गलती करत हे। कोनो कोनो माता बहिनी मन रिसा जथे, माता बहिनी मन रिसा जथे, मया लगा के ओकर बेटा मन या ओकर पति परमेश्वर लोग लइका मन बोलथे, "माँ, पापा कहाँ गे हे?" "जा रे उही डहार।" ओ लइका, अउ लइका ह मया लगा के, प्रेम लगा के अपन महतारी ल पूछत हे, त वो हुरसे बरोबर, मतलब आगी में अउ घी डालत। लखन सिया रामचंद्र की जय। एक तो ये ह उहां जाके सीता के रूप बना के परीक्षा ले, अब भगवान भोलेनाथ ओला पूछत हे, "का परीक्षा लेच वो? अउ दूसरा गलती करत हे?" "नहीं, मैं काहीं नहीं करे हंव, तोरे असन पाँव परे हंव, अउ पाँव परे हंव, आ गे।" अउ तीन लोक के जानने वाला भगवान भोलेनाथ। त्रिकालज्ञ भगवान भोलेनाथ जान डरिस, "या, ये तो मोरे साथ।" भाई, दुनिया के साथ वास्तव में मैं कहत हंव, माता हो, बहनी हो, दुनिया के साथ छल कपट करहू त चल जही, लेकिन अपन घर वाला, अपन लोग लइका, अपन परिवार के साथ कभी छल कपट नहीं करना चाहिए, कदापि नहीं। एमा कल्याण नहीं होवय। लइका मन एदे, छोटे छोटे बछरू मन एदे आगू में बइठे हे। हाँ, काली सब के सब कंडरका के स्कूल में वो नाचा देखत रहिस गम्मत। कई झन मन खसक दे हे लखन सिंह रामचंद्र की जय। अउ कहाँ चल दे हे? बाजार में झूलना झूलत हे। कहाँ गे रहे कि दाई ददा पूछत, "वहाँ हमर यहाँ सांस्कृतिक कार्यक्रम रहिस स्कूल में।" कहाँ? अउ कहाँ रहिस? मैदान में झूलना झूलत हे। तो ये प्रकार से कल्याणकारी है अपन परिवार के बीच प्रेम व्यवहार से रहना, कल्याणकारी है अपन बड़े के आदेश के पालन करना। जतका छोटे छोटे उमर में है, वो सब ला अपन से बड़े के आदर करना चाही, सम्मान करना चाही। अपने अपन देश ह, दुनिया ह अयोध्या बन जही, अयोध्या बन जही, अयोध्या बन जही। आप सबो मन भी अपन ले बड़े के आदर करहू, सम्मान करहू, प्रणाम करहू। यही आशा अउ विश्वास के साथ आवव सादर समापन भजन की ओर चलथन। जोरदार ताली बजा के हमर गायक भैया और परम सम्मान्य प्रसिद्ध क्षेत्र में बहुत प्रसिद्ध हमर भैया के ताली बजा के हम अभिनंदन करत हन कि हमन ला सुंदर भजन के रसपान कराही, रसपान कराही, रसपान कराही। अभी धनीराम, हेलो। रामानंद और समारू निषाद के द्वारा 101 रुपये हमर मानस मंडल ला प्राप्त होए हवे। गीत लिखे हवे, तैं कहाँ जाबे रे मयारू मैना, उड़ा के पिंजरा ले। अभी मंडली हमर बीच में आ गए हे। एक भजन के पश्चात राम किंकर मानस परिवार अहिवारा के मित्र से निवेदन, प्रवेश द्वार के पास आकर रहेंगे। एक भजन के पश्चात राम किंकर मानस परिवार अहिवारा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हंसा मैना सुवन तोला, कहिथे सब जग प्राणी। उड़ा के जे दिन जाथच पगला, रह जाथे तोर निशानी। जानत हवस ये चाम के पिंजरा, हवय बुलबुला कस पानी। तभो ले ये पिंजरा में रहिके, करथच तैं मनमानी। संसार में जो भी आहे, ओला एक न एक दिन जाय ल पड़ही। जाना पड़ही भैया। अब कहना हे का गा? हव। तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे? तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले। तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे? तेहा कहाँ जाबे रे? हो। जनम जनम मरन तोर इहें हवे ना। जनम मरन तोर इहें हवे ना। मरबे तहाँ ले, मरबे तहाँ ले, फेर इहें आबे ना, तेहा कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे। ओ। आके पिंजरा मा तेहा फेर धंधाबे ना। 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 पिंजरा मा रहिके मैना, पिंजरा मा रहिके मैना, जीवन पहाबे ना, तेहा कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे। ओ। लाला चंचल हा कहिथे सुन मैना बेना में। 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 मुक्ति तोला जब मिलही, मुक्ति तोला जब मिलही, तैं भजबे सीताराम में, तेहा कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, तेहा कहाँ जाबे रे मोर मयारू मैना, उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे, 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 उड़ा के तैं पिंजरा ले कहाँ जाबे। बोल सियावर रामचंद्र की जय। हेलो। कि ना तो फूलों की कमी है, ना तो माली की कमी है। कि ना तो फूलों की कमी है, ना तो माली की कमी है। कमी है तो सिर्फ आप लोगों की तालियों की कमी है। कमी है तो सिर्फ आप लोगों की तालियों की कमी है। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे संतों। बहुत ही सुंदर मनमोहक प्रस्तुति रही। आपने गीत संगीत के माध्यम से, गायन के माध्यम से, आपने व्याख्या के माध्यम से श्रोतागण को प्रभावित किया, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। इसके बाद तैयार रहेंगे अगले प्रतिभागी मंडली, श्री राम किंकर मानस मंडली, नंदनी नगर अहिवारा, पोस्ट नंदनी नगर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। तैयार रहेंगे। बहुत ही जबरदस्त मंडली हमारे बीच पदार्पण हो चुके हैं, जो छत्तीसगढ़ के ख्याति मंडली है, जो जहां भी जाते हैं चार चांद लगाकर आते हैं और इस पटारीडीह की पावन सोंधी माटी पर भी चार चांद लगाने के लिए विराजमान हुए हैं। आइए संतों, श्रोतागण से सम्मान राशि प्रदान हुए हे। श्री शंकर मानस मंडली पठारी डीह, आइए दसरिया, जगवती, चांदनी, दिव्या, निषाद एवं कनक माही, गिरीश नवागांव से निषाद परिवार की ओर से 40 रुपए, जितेश्वर, भावना, पंकज, मुकेश एवं अन्नू की ओर से 21 रुपए, पंकज, कमल, अरविंद्र की ओर से 10 रुपए, हितेश एवं सनी निषाद की ओर से 21 रुपए। सभी दानदाताओं को कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। धन्य धन्य हे तीन लोक के विधाता, धन्य धन्य हे तीन लोक के विधाता, अउ धन्य धन्य हे हमर ये गौ माता, अउ रहि रहि के इहाँ सम्मान राशि देथे, धन्यवाद देबो अइसन दानदाता। आइए, सभी दानदाताओं को हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। आइए, साथ ही साथ पुनुराम निषाद जी खोरबाहरा, आपसे निवेदन चाहेंगे महोदय जी कि आप आएं और अपने सुंदर कर के कमलों द्वारा हमारे व्याख्याकार महोदय जी को सादर सम्मानित करेंगे, भेंट करेंगे। निवेदन आदरणीय पुनुराम निषाद जी खोरबाहरा, आइए, आदरणीय निवेदन चाहूंगा महोदय जी, आप आएं और अपने सुंदर कर के कमलों द्वारा सादर सम्मानित करेंगे। आइए, पुनः प्रवेश दरबार पर तैयार रहेंगे श्री राम किंकर मानस मंडली, नंदनी नगर अहिवारा, पोस्ट नंदनी नगर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। आइए, एक से बढ़कर एक प्रतिभागी मंडली पठारी डीह की पावन सोंधी माटी पर विराजमान हो रहे हैं, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे संतों। जो हमारा आमंत्रण पत्र आपने स्वीकार किया, उसके लिए हम कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। आदरणीय महोदय जी से निवेदन कि आप आएं, जिनका नाम लिया गया है, मैं निवेदन चाहूंगा कि आप आएं। खोरबाहरा निषाद चपरासी, आपसे निवेदन चाहेंगे, खोरबाहरा निषाद चपरासी, आपसे निवेदन चाहेंगे कि आप आएं और अपने सुंदर कर के कमलों द्वारा हमारे व्याख्याकार महोदय जी को सादर सम्मानित करेंगे, भेंट करेंगे। जी हाँ, और समस्त ग्रामवासियों के सभी माता और बहनों से, युवा साथी भाई बंधुओं से, बुजुर्गों से, छोटे छोटे बच्चों से, सभी से निवेदन चाहूंगा, बहुत ही जबरदस्त मंडली हमारे बीच पदार्पण हुए हैं, जो नामी मंडली है, जो ख्याति मंडली है। जी हाँ, सभी के दिलों में राज करने वाले मंडली हमारे बीच पदार्पण हुए हैं। तो मैं सभी समस्त ग्रामवासियों से निवेदन चाहूंगा, अपने कार्यकारिणी से अगर स्वतंत्र हो चुका हो तो अति शीघ्र इस पावन दरबार, पावन मंच पर आने की अपार दया करेंगे। लीजिए, कथे ताली बजाए में नहीं होना चाहिए कोनो प्रकार के लेट, ताली बजाए में कोनो प्रकार के नहीं होना चाहिए लेट। अउ सम्मान के राशि ला सुग्घर करत हे आदरणीय महोदय जी व्याख्याकार ला भेंट। आइए, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद देना चाहेंगे। तो लीजिए संतों, आगत वर्ष इसी तरह अगर मंच सजता है, संवरता है, तो पुनः हम आप तक आमंत्रण पत्र भेजेंगे। आगत वर्ष के आमंत्रण के साथ इस वर्ष के शुभकामनाओं के साथ बस यही कहना चाहेंगे कि बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है। आप स्थानीय मंडली है कि बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है, करे विदा ना चाह कर।